জয় জয় শ্রীরাম, জয় হনুমান। নমস্কার প্রিয় ভক্তগণ, নতুন পাঠশালা ইউটিউব চ্যানেলে সকলকে স্বাগত জানাই আরও একটি নতুন ভিডিওতে। প্রিয় ভক্তগণ, আজ আমরা এই ভিডিওতে হনুমানজির এমন একটি শক্তিশালী মন্ত্র পাঠ বা শ্রবণ করব। সেই মন্ত্র এতটাই শক্তিশালী যে আপনারা বিশ্বাস করতে পারবে না। এই মন্ত্রের প্রভাব আপনি সঙ্গে সঙ্গে অনুভব করবেন যদি হনুমানজির উপর বিশ্বাস রেখে ভক্তিভরে এক মনে 108 বার শ্রবণ করেন এবং আপনার মনের ইচ্ছে প্রকাশ করেন, তাহলে দেখবেন হনুমানজি আপনার সেই ইচ্ছে কিছুদিনের মধ্যেই পূরণ করবেন এবং আপনার সকল বিপদ তিনি দূর করবেন। তবে নিয়ম করে প্রতিদিন সকালে স্নানের পর শুদ্ধ বস্ত্র পরিধান করে হনুমানজির মূর্তি বা ছবির সামনে বসে প্রদীপ জ্বালিয়ে হাত জোট করে তার এই মন্ত্র 108 বার পাঠ বা শ্রবণ করবেন। দেখবেন 100% ফল পাবেন। ओम नमः हनुमते रामदूताय स्वाहा। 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 ओम नमः हनुमते
रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते
रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते
रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा। ॐ नमः हनुमते रामदूताय स्वाहा।